दो माँ बेटा थे, बाप तो उसका है ना पहले ही गुजर गया था बीमार होकर ना, तो बस ले माँ बेटा रहा करदे। तो उसका ब्याह है ना बचपन में कर दिया था उस छोरा का, और वो छोरा जमा चटोरा था, नरी चीज खाया करदा। उसकी माँ किमे काम करवांदी ना तो न्यू कहंदा, "चीज दे दे फेर करूँगा।" तो उसकी माँ चीज देकर काम कराया करदी। तो अच्छा 17-18 साल का हो गया। फिर उसकी माँ बोली, "हाँ रे बेटा, बहू लिया ना?" न्यू बोला, "लियाऊँगा, चीज दे दे, फिर ल्याऊँगा।" बोल्या, "ठीक सै।" तो उसकी माँ ने दुकान पर तै ल्या के ना, अर भुजिया दे दी, "ले बेटा, भुजिया खा ले।" अपना बस में बैठ लिया तैयार होके, अर खांदा खांदा चाल पड़्या। वा रास्ता में अपना खत्म तो होणी ही थी भुजिया, खत्म होगी। अर बस रुकी अगले उस पर अड्डे पे, अपना उतर के उल्टा ही बैठ के आ गया। बोल्या, "बेटा, लिया बहू?" बोल्या, "हाँ, चीज तो थोड़ी ही देई थी तन्ने।" बोल्या, "लिया बहू?" बोल्या, "चीज तो थोड़ी दे तू।" फिर उसकी माँ ने बूंदी ल्याके दे दी। फिर बस में बैठ लिया, बूंदी खांदा जा अर चालदा जावे। वा भी खत्म होगी। फिर आ गया उतर के ना, बोल्या, "अरे ल्या नी बहू?" बोल्या, "हाँ, चीज तो थोड़ी ही देई सै।" बोल्या, "बहू क्यां ना ल्याऊँ था मैं, घणी चीज तो देंदी कोनी।" उसकी माँ ने सोची, "यो छोरा तो कसूता चटोरा सै, इसी के चीज दूँ, यो सुसराड़ पहुँच जावे और इसकी चीज नी खत्म होवे।" तो उसकी माँ ने के करया, ये लोट नी चाल्या करदी, पहले लोट होया करदी, पाणी की झझरी बोल्या करें, वा लोट ल्या दी और उसका में शहद भर दिया। शहद भर कर न्यू बोली, "ले बेटा," बोल्या, "इसमें आंगली दे और चाट, आंगली दे और चाट।" अक सामड़े कोनी गा। तो बस में बैठ लिया और आंगली देवे और चाटे, उसमें आंगली देवे और चाटे। हाँ, वो फिर पाछे उसमें आंगली बड़नी बंद होगी और उसकी सुसराड़ गई आ, तो उतर लिया बस तै नीचे। उतरे पाछे उसमें सही दिखा, भीतर तो उसका शहद दिखा, आंगली उसकी जा कोनी, जमा न्यू हांगा तो उसमें आंगली फंसा ली, लोट में तो आंगली फंस गई। तो फिर न्यू सोच्या, "अब तो मैं बस में तै भी उतर लिया, सुसराड़ भी आ गई, इब उल्टा जाण जोगा भी कोनी, इब के करूँ? सुसराड़िये देखेंगे, यो हाथ का के लटका, लोट लटका हाथ का, कती फंस गई आंगली उसमें, हैं, अक बेइज्जती होगी।" इसा ए भोला ढोला था, वो स्याणा तो था कोनी घणा। उसने के करया, अंगोछा तार के ना, सर पर तै अंगोछा बांध्या करदे पहले के आदमी, और वो अंगोछा लपेट लिया उसका लोट का चुगरदा, और न्यू अटका लिया। हैं, सुसराड़ पहुँच गया, बोल्या, "राम राम जी।" बोल्या, "राम राम, राम राम।" बैठ गया। बोल्या, "चाह पी ले।" बोल्या, "ना, मैं तो कोनी पींदा।" बोल्या, "रोटी खा ले।" "ना, मैं तो कोनी खांदा।" बोल्या, "तेरा यो हाथ का के हो गया जीजा?" बोल्या, "हो के गया?" बोल्या, "मेरे तो बेसकंटा लिकड़ आया।" बोल्या, "बेसकंटा किसा हो, दिखा?" बोल्या, "खोल कर।" बोल्या, "देखियो ना, जब पाट गया तो," बोल्या, "सारा गाम खत्म हो जाएगा।" बोल्या, "अच्छा, इसा बेसकंटा है?" बोल्या, "हाँ।" सारे डर गए। बोल्या, "भाई, कसूता बेसकंटा लिकड़ रहा, बटेऊ का तो ना रोटी खावे, ना पाणी पीवे, our new करा, भेज द्यो, भेज द्यो।" पहले एक एक दो दो दिन तक तो राख्या करदे बटेऊआं ने। तो बाहर बैठक में सुआ राख्या था, उड़े सूत्या। तो सांझ ने सारी छोरी सारी घूमण फिरण जा थी। वो एक जणी बोली, "हाँ, ये ओ तेरा बटेऊ ने 2 दिन हो गया अड़े पड़े ना, ना तो दाऊं से रोटी खांदा ना पाणी पींदा।" बोल्या, "तू उसने पूछ तो ले, उसका के हो रहा है?" न्यू बोली, "ले बूझ के आऊँ हूँ।" वा जाके न्यू बोली, बोल्या, "दिखा, तेरा के हो गया, किसा बेसकंटा लिकड़ आया, तू रोटी भी नी दाऊं खांदा, खिचड़ी खाचड़ी ये देवां तने।" न्यू बोल्या, "बोली," बोल्या, "मेरा किसा बेसकंटा लिकड़ा था, देख मेरा हाथ है।" बोल्या, "या लोट फंस रही है, तने बेरा तो सही मैं चटोरा हूँ।" बोल्या, "इसमें शहद था," और बोल्या, "मैं आंगली दे दे के चाटूं था।" बोल्या, "फेर से मन्ने आंगली फंस गई इसमें, शहद दिखा था, लिकड़ा कोन था।" बोल्या, "देख या मेरा लोट फंस रही है," बोल्या, "मेरी बेइज्जती हो जाएगी, जे सारी बात बता दी तो।" वा न्यू बोली, "म्हारा आंगण में एक लोह का सरिया गाड़ राख्या मोटा सा," बोल्या, "उसका कटड़ा कुटड़ा बांध दिया करां एक आधी बै।" बोल्या, "तू न्यू करिए, रात ने उठ के ना और उस सरिये का," बोल्या, "मार दिया लोट ने खैंच के, और या फूट जाएगी और तेरा हाथ जागा ठीक।" और बोल्या, "तू मेरा नाम लिए ना किसे का आगे, न्यू कह दिए हो गया ठीक।" बोल्या, "ठीक सै।" तो वो सो गया बटेऊ तो रात ने, और फेर आण लागी एक आधी, एक आधी बूंद, मौसम हो गया खराब, और बिजल से होवे, बिजली कड़के, अर एक आधी, एक आधी बूंद आवे। तो उस छोरी का बाबू है ना, बूढ़ा ए था बेचारा गंजा हा, उठ के न बाथरूम करने लिकड़्या बाहर है, पेशाब करके आऊँगा बाहर जाके न। तो ये बूंद आवे थी, बिजली कड़के थी, बूढ़ा ने सोच्या कदे पैर रिपट के पड़ जाऊँ, हाँ, अपना आंगण में पेशाब कर लूँ, कौन देखा रात ने। तो बूढ़ा ने के करया, आंगण में बैठ कर पेशाब लाग गया करने। तो नू तो उस बटेऊ की आँख खुल गई, नींदा में आया बाहर लिकड़ के न, दाऊं सर आँख भी नी खुल रही, ऊँगा में था। और वो बिजल कड़के न, वो बिजल का चांदणा में, और वा टाँट चमकी, उसने सोची, वो लोह का सरिया बतावे थी गड़ रहा किते वो सै। सीधा जाकर मारी खैंच कन वा लोट उसका सिर में लागी। वो बूढ़ा बोल्या, "आए रे, मर गया रे, मर गया रे।" बूढ़ा ने तो न्यू करण दे, उसकी लोट गई फूट, वो तो भाज के उल्टा गुदड़िया का मैं बड़ गया। क्या ना बूढ़ा ने संभाला था, उल्टा गुदड़िया का मैं फिट हो गया जाके ने। फिर वो बूढ़ा उड़ा रो था, बिलबिलाव था, उसके बेटे, बहू, पोते, पाते सारे उठ के आ गए, "के हो गया दादा का, के हो गया?" बोल्या, "रे बाबू ने संभालो।" बोल्या, "रे बिजली पड़गी, लागे सै ऊपर तै दे बिजली कड़के है।" हैं, वो बूढ़े नै संभाळण लाग्गे, उसके पोता पाते के करण लाग्गे, वो शहद टपकै बूढ़े का चुगरदे का। वे बाळक न्यू करै, रे दादा नै तो मीठी बिजळी मार गी, वो शहद चाटां आंगळी भर भर कै नै। उनके बाबू चाचे तो न्यू कहवैं, बोल्या, बाबू नै तो भाई मीठी बिजळी मार गी लागै है। अर पोते न्यू कहवैं, ना, दादा नै तो बोल्या मीठी बिजळी मार गी, वो शहद चाटैं चुगरदे तै। उसकै पट्टी पाट्टी बांध कै नै अर बूढ़ा तो सुआ दिया। तड़कै उठ कै देखै तो बटेऊ कदे न्यून हांडै, कदे न्यून हांडै, सही मटकदा हांडै। उसके साळे बोले, हाँ जीजा, बोल्या, वो तेरा बेसकंटा कुहाँ ठीक हो गया, तू तो आज जमा सही हांडै है। न्यू बोल्या, वो तो रात नै ठीक ना हो लिया था, जब तेरे बाबू नै बोल्या मीठी बिजळी मारै थी। वे छोरे बोले, बोल्या, तेरा बेसकंटा अर बोल्या मेरे बाबू नै मीठी बिजळी मारै थी, बोल्या, यो के कनेक्शन था इनका? बोल्या, यो के कारण था? बोल्या, बता। न्यू बोल्या, ना, मैं कोनी बताऊँ। बोल्या, बता दे, के बात थी? बोल्या, ना, तेरी बेबे नाट री है, मैं ना बताऊँ। उन भाइयां कै और शक हो गया। बोल्या, भाई, इसनै भीतर रोक ले, इसे नै करया किमे बाबू कै। भीतर रोक कै बटेऊ नै बोल्या, लठ दिखै है नी यो, बता यो के कनेक्शन था? मेरे बाबू नै मीठी बिजळी मारै थी, बोल्या, तेरा बेसकंटा ठीक होया। पहले में तो नाटे गया, नाटे गया, फिर आखर में हार कै न्यू बोल्या, बताणी ए पड़ेगी। वो लठ ले ले कै चाल्लै थे उस कानी। न्यू बोल्या, तेरी बेबे न्यू कह थी, म्हारै आंगण में पावैगा न्यू चमकदा किमे सरिया सरिया, बोल्या, तू उसकै या लोट मार दिए, बोल्या, लोट फंस री थी, अर बोल्या, वा फूट जाएगी, बोल्या, मेरी वा फूटगी। हैं, फिर वो न्यू बोल्या, आए बेबे, तन्नै जाणा ए था ना सुसराड़ै, तो कम तै कम तू न्यू कह दे, मैं जाऊंगी, तू न्यूए चली जावै र। बोल्या, फेर सै ना, बोल्या, क्यां नै तू बाबू का सिर फड़वावै थी, आज तन्नै बाबू का सिर फड़वाया, तड़कै तू म्हारा सिर फड़वावैगी। यो पकड़ तेरा झोळा अर आड़ै तै चली जा, बोहड़ कै बड़ ना जाइए। चले गए, आ गया लेकै बहू नै। उसकी माँ बोली, हाँ बेटा, लिया बहू नै? बोल्या, बहू नै तो लिया माँ, इसा काम करया, इब या बोहड़ कै जाए कोन्या, इनके घर के नाट गे, इब ना बड़ जिए आड़ै। बोल्या, इसा के करया आया? तो न्यू बोल्या, बोल्या, माँ, यो के करया, बहू नै बताई। बोल्या, के करया? बोल्या, न्यू न्यू करी इसनै तो। बोल्या, मेरा भी उड़ै तै राह बंद करवाए। बोल्या, मूसां तै यो आड़ै तै टहल्या था, नरी चीज ले ले कै नै, मान्नै ए कोन था यो। तो एक आधा बाळक किसा चटोरा भी हो जावै, उसनै ज्ञान नहीं होंदा। देख ले किसा चटोरा था। श्री शिवाय नमस्तुभ्यं।